ओम श्री शिवदेवाय नमः। ओम पवन सुत महावीराय नमः। ओम सतगुरुदेवाय नमः। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सतगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर गीता पीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपद द्वारका शास्त्री जी महाराज और संगीत वृंद श्री छन्नी जी और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परमपिता परमात्मा और अपने सतगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाले कृष्ण लाल। ये सत्संग का आयोजन करदा श्री पाल जी दे धर्म प्रेमी बंधु, एक कलयुग चला दा ना, कलयुग विच भक्ति बड़ी है ते ज्ञान है नहीं। जे घरै च चार पंज जी, चारे पंजे भगत ने, जोतां बक्खरी बक्खरियां बाला दे ने, ते घर आह्ले ने घर आह्ली गी सच्च नहीं दस्सना, ते घर आह्ली ने घर आह्ले गी नहीं दस्सना, पुत्तरा ने प्यो गी नहीं दस्सना, प्यो ने पुत्तरा गी नहीं दस्सना। एह् भगत ने उ'नें सारे। भक्ति च कसर नहीं है, लेकिन सारे झूठ मारदे, पर्दा रखदे। धर्म प्रेमी बंधुओ, केई चिर होई गेआ असें सत्संग सुनदे, अस अमल की नहीं करदे? अस ध्यान लाइयै सुनदे गै। अस मन लाइयै, ध्यान लाइयै परमात्मा दी कथा नहीं सुनदे। ध्यान लाइयै सुने ते परमात्मा दी कथा सुनदे सुनदे डर लगदा कि इंसान दा जामा मिले दा, खरै मुड़ियै थ्होना नहीं। इस जन्म विच इन्ने दुख पा दे आं, अग्गें खरै किन्ने पाने। जे पिछले भोगै करने आं, अग्गूं गै सुख आह्ले कम्म करी लैचै, अग्गें सुख मिलै। फिर आखदे, "अग्गें कु'न्नै दिक्खेआ, अग्गूं कु'न होआ?" भाई, जे अग्गूं नहीं होई आया ते गरीब अमीर कि'यां बने? जेह्ड़ा बच्चा जन्म लैंदे अंधा पैदा होंदा, की होआ? ओह् कन्नै लेई आए दा अपने कर्म, जेह्ड़े पिछले जन्में दे पाप कीते दे ना, ओह्दे कन्नै आए दे ना, जन्म लैंदे गै ओह् अंधा पैदा होआ, गूंगा पैदा होआ। की बाणी दित्ती परमात्मा? की नहीं दित्ती? पिछले जन्म बिच परमात्मा गी गालीं दित्तियां होनियां, परमात्मा ओह्दी जीभ नहीं फड़ी, कर्म लिखी लेआ। जा बच्चू, इस जन्म बिच गालीं दित्तियां, अगले जन्म तुगी जीभ गै नहीं दित्ती, गूंगा पैदा होगा, सजा भोगगा सारी। अज्ज गै बुरे कर्म दा फल मिली जा, अस बुरा कर्म करचै ते बुरा फल मिली जा, ते कोई आखदा ऐ, अज्ज बुरे करै दे सुखी न, बुरे कर्म करै दे न, नहीं मन्ना दे परमात्मा। सुखी न। की सुखी न? पिछले उं'दे पुन्न कर्म चंगे न, ओह् भोगै करदे। अज्जै आह्ले भोगङन ना जिसलै ते पता फिर लग्गना, एह् कन्नै जाने। कोई गरीब ऐ ते ओह्दे कोल परमात्मा स्वरूपी धन भक्ति ऐ ते ओह् अमीर ऐ, अमीर कोला ओह् अमीर ऐ, ओह् धनवान ऐ। ओह् माया ओह्दे कन्नै जानी, परमात्मा स्वरूपी धन। जेह्ड़ा संसारी धन लेइयै बैठे दा, इत्थै रेही जानी। धियां पुत्तर बी इत्थै रेही जाने, माया बी इत्थै रेही जानी। भक्ति परमात्मा दी कीती दी नेईं, कन्नै जाना केह् ऐ? कु'न आखदा मरदा बंदा ते कक्ख निं लेंदा कन्नै, ते जन्म लैंदा ते किश निं आंदा? आखदे, "मुट्ठी बांध कर आया बंदा, हाथ पसारे जाएगा।" क्हावत बनाई लेई दी कि जिसलै जन्म लैंदा ते बच्चे दियां मुट्ठां बंद होंदियां, ते जिसलै मरदा ऐ ते घरा दे आपे हत्थ खोह्लियै छाती पर धरदे, "भी कक्ख निं लेआ ते छड्डा दा इत्थै सारा किश।" ओह् लेइयै आए दा होंदा ऐ, लेइयै जा दा होंदा ऐ। इक परमात्मा गी पता होंदा, इक उस आत्मा गी पता होंदा जेह्ड़ी ओह्दे कन्नै, जेह्ड़ी स्हाब लैंदा परमात्मा आत्मा कोल। मरने दे बाद बी आत्मा परमात्मा कन्नै गल्लां करदी ऐ ते लेखा होंदा। केह् लेइयै औंदा ऐ? जेह्ड़े अपने बुरे ते चंगे कर्म कीते दे न पिछले जन्म दे, लेइयै औंदा ऐ। अज्ज बुरे बी करदा ते पिछले चंगे कीते दे सुख भोगदा ऐ। लेइयै केह् जंदा? जेह्ड़े इस जीवन बिच पुन्न ते पाप कीते दे, परमात्मा सिरै पर पंड बन्नियै ओह्दे पर धरियै भेजदा, "जा बच्चू, तूं गै कीते दे, तूं गै अग्गें भोगने न जेह्ड़े इस जन्म बिच मिले दे।" एह् आत्मा परमात्मा कोला बिछड़े दे मता चिर होई। अज्जै ते नहीं बिछड़ी दी परमात्मा कोला आत्मा। चोले केईं बदली ओड़े ने, कदें स्त्री दा चोला मिलेआ ते कुसै दे घर आह्ली बनी, कदें पुरुष दा चोला मिलेआ ते घर आह्ला बनी। केईं जन्म होया बंदे, जनानियां बंदे बनदे केईं जन्म। पिछले जन्म बिच भी साढ़े धियां पुत्तर ऐ हे, कुत्थे न अज्ज, चेता न सानू? एह् जेह्ड़े अज्ज न साढ़े अग्गें, एह् कोई चेता रौह्ने न मरने दे बाद? ना पिछले चेता न, ना एह् चेता रौह्ने। सज्जनो, कर्में दे अनुसार अग्गें फिर केईं जन्म, और जन्म लैंदे लैंदे केइयें गी ओह्दा परमात्मा ने इंसान जामा खोही लेआ। तुगी इंसान दा चोला नहीं देना, ऐसे बुरे कर्म करदा, उसी पशु पक्षी बनाई ओड़दा, उसी जून गै खोही लैंदा इंसान दी, मुड़ियै इंसान दी जून नहीं मिलदी। और उ'ऐ जन्म चंगा जिस जन्म विच परमात्मा कन्नै मिली जावे। एह् आत्मा परमात्मा कन्नै मिली जा, परमात्मा गी प्राप्त होई जा, ते समझी लैओ मुक्ति होई। मुक्ति कुसी आखदे? जेह्ड़े जन्म मरण कोला रैह्त होई जा, ना जन्मै ते ना मरै, ना गर्भ च आवै, ना जन्म होऐ ना मौत होऐ, परमात्मा विच लीन होई जा। परमात्मा जियां इक जल दा कतरा, नाली दा पानी समुंदर विच मिली जा ते समुंदर बनी जा, फिर नाली नहीं रेही। आत्मा स्वरूपी, आत्मा इक बूंद ऐ, परमात्मा बेथाह समुंदर ऐ। सारे दुख मिटी जंदे। जन्म उ'ऐ भला जिस जन्म विच परमात्मा कन्नै कोई मिली जा, परमात्मा दी भक्ति मिली जा। नरसी बड़ा गरीब हा, परमात्मा दी ओह्दे पर बड़ी किरपा ही। किरपा एह् नहीं होंदी कि मेरे चार पुत्तर न, धन बेशुमार ऐ, मैं सुखी आं, एह् नहीं परमात्मा दी किरपा। एह् परमात्मा ने तेरे कर्में दा फल दित्ते दा ऐ, तू पिच्छे पुन्न करी आए दा ऐ ते तुगी फल दित्ते दा, ओह् भोगै करना ऐ। परमात्मा दी किरपा ओह्दे पर ऐ जिसी परमात्मा अपनी भक्ति देऐ, जिसी अपने चरणें कन्नै जोड़े, ओह्दे पर परमात्मा दी किरपा। जेह्ड़े कर्म न, ओह् ते परमात्मा ने फल देना। नरसी भक्त गरीब हा, परमात्मा दी बड़ी किरपा ही, दिन रात परमात्मा दा सिमरन करदा, खुश रौंह्दा। साढ़ियां तृष्णा सानू सतांदियां न, साढ़ियां मनोकामना बड्डियां बड्डियां होई जंदियां न ते ओह् असें पूरियां करने वास्तै सारी उम्र लंघाई ओड़नी। हून साइकिल ऐ, कोई स्कूटर लैना, स्कूटर पर बड्डा मोटरसाइकिल लैना, फिर गड्डी लैनी, बस बधदियां जंदियां। उ'नेंगी पूरा करने वास्तै पुन्न पाप केह् करने आं? कामना बड़ियां, तृष्णा बधी। दिन रात रौंह्दा परमात्मा दी भक्ति च लीन। पैह्ले जमाने बिच बी जि'यां अज्ज कुतै पैसे जमा कराए ना ते अग्गें जाइयै भामें लेई लैओ, इत्थै डाकखाने च कराओ, बैंक च, ते कढाई कुत्थै लैओ, जाइयै वृंदावन कढाई लैओ, निकली जंदे ना। इ'यां गै पैह्ले बैंकें च नेहे जमा करांदे, सेठ लोकें कोल करांदे। ते सेठ चिट्ठी लिखियै दिंदा हा, उसी हुंडी आखदे हे, "भाई हुंडी लिखी दे, ते जा जाइयै तूं जित्थै जाना उत्थै फलाना सेठ होना ई, ओह्दे कोला लेई लै।" कुछ जा दे हे वृंदावन लोक, ओह् आखन लगे, जित्थै नरसी रौंह्दा हा उस ग्रां बिच, "भाई कोई इत्थै सेठ ऐ, केह् करना, असें हुंडी लखानी ऐ, पैसे जमा कराने न, ओह् सेठ गी अस, ओह् नांऽ लिखियै सानूं देई ओड़ै, हुंडी लिखियै देई ओड़ै, ते अस वृंदावन जाइयै उस शाह कोला लेई लैगे जेह्दा नांऽ लिखे दा होग।" ते माड़े बंदे गी सारे मजाक करदे न। कुछ शैतान बंदे बैठे दे, आखा दे, "ओह् नरसी सेठ आवा दा, सामनै नरसी सेठ आवा दा, ओह्दे कोल जमा कराई ओड़ो ते वृंदावन जाइयै लेई लै।" रोज कृष्ण कृष्ण गै करदा रौंह्दा सेठ। अजकल माड़े गी लंबड़दार आखदे ते गरीबा गी उसी बादशाह आखदे। ओह् बादशाह आवा दा, ओह् बेचारे गे, उ'नेंगी केह् पता हा। उ'नें सनाया, "मन्नना मना निं जे, बड़े मुश्कल मनदा ऐ, ते मनाई लैओ जे जमा करी लैग।" ओह् गे, आखन लगे, "असें पैसे जमा कराने, तूं नरसी सेठ ही?" उ'नें आखेआ, "तुसें कु'न्नै आखेआ में सेठ आं? सारे पिंडा च सारे कोला गरीब आं।" उ'नें आखेआ, "यार, साढ़ा कम्म करी ओड़, तूं पैसे जमा कर ते हुंडी लिखी दे, तूं, असें गी पता तूं सेठ है, वृंदावन जाइयै लेई लै।" उ'नें आखेआ, "जे सारे मिगी सेठ आखा दे न, ते मेरा बी शाह उत्थै बैठे दा ऐ, कराओ जमा, में लिखी दिन्ना।" नरसी ने सारे पैसे ले ते उ'नेंगी हुंडी लिखी दित्ती, ते शाह केह्ड़ा लिखेआ, "भाई शामल शाह उत्थै मेरा सेठ आ, ओह्दे कोला लेई लैओ।" भगवान कृष्ण दी शामल शाह नांऽ लिखेआ, हुंडी लिखियै देई ओड़ी। जेह्ड़े पैसे उं'दे कोला सारे लेई ले, उं'दा लंगर लाई ओड़ेआ। उस लंगर बिच आपे रुट्टी निं खाद्धी, दिन रात भक्ति करदा रेहा, "भगवान, मेरी लाज रक्खियै, जेह्ड़े तेरे नांऽ दी हुंडी लिखी ऐ, इ'नें पैसे देई ओड़ेआ, बेइज्जती निं मेरी करा।" सारे आखा दे न, "नरसी भगत सेठ ऐ, ते मिगी सेठ बनाई ओड़, में एह्दे बिच्चा कोई पैसा नेईं खाना, में इस लंगर दी रुट्टी बी नेईं खानी, जेह्ड़े पैसे तेरे नांऽ पर।" लंगर लाई ओड़े लैता। ओह् जेह्ड़ा जत्था जा करदा हा वृंदावन, ओह् वृंदावन पुज्जी। उत्थै जाइयै पुछदे, "भाई, इत्थै कोई शामल शाह ऐ?" ओह् आखा दे, "शामल शाह इत्थै कोई नेईं ऐ।" उ'नें आखेआ, "यार, हुंडी लिखी दी ऐ नरसी ने, नरसी सेठ ऐ, उ'न्नै हुंडी लिखी दी शामल शाह दा।" आखन लगे, "इत्थै कोई नेईं ऐ शामल शाह।" उ'नें गुस्से दे बिच आए, ओह् आखन लगे, "जे एड्डा फराडी ते झूठा नरसी सेठ, जागे ते उसी असें छोड़ना नेईं।" जिसलै बुरा भला लगे आखन, ते भगवान कृष्ण आखै, "बर्दाश्त नेईं।" उ'न्नै दिक्खी लेआ भी उ'न्नै ते मेरे नांऽ पर लंगर लाए दा ऐ, गरीबें गी खला दा, आपे बी नेईं खा दा। जे उ'न्न मिगी सेठ बनाया ऐ, हुन में हुंडी तारनी ऐ। भगवान कृष्ण ने पग्ग बद्धी, पाई धोती, अच्छी कमीज पाई, सेठ बनियै आई गेआ सामनै। प्रधान आखना, "में आं सामल सेठ, नरसी सेठ ने तुसेंगी हुंडी लिखी दित्ती?" उ'न्नै आखेआ, "उ'न्नै आखेआ, दस्सो किन्नी हुंडी?" जिसलै पढ़ी ओह्दे पर जिन्ने 10-20 हजार रपेआ दित्ते दा हा, भगवान कृष्ण ने शामल शाह बनियै 5000 रपेआ बद्ध दित्ता। उ'न्नै आखेआ, "लो 25,000, मेरा सेठ मेरे कोला बी बड्डा सेठ, ओह् मेरे कोला ज्यादा दौलतमंद ऐ, नरसी भगत। उसकी गाली नहीं कड्ढो, उस सेठ बहुत सेठ।" नरसी भगत दी हुंडी तारी ओड़ी भगवान कृष्ण। और धर्म प्रेमी बंधुओ, उसी आखदे परमात्मा स्वरूपी धन। इंसान स्वरूपी धन इत्थै रेही जाना ऐ। धियां पुत्तर इत्थै, धन दौलत भी इत्थै, कुसै ने कन्नै जाने पुन्न ते पाप ते ओह्दे कर्म, ओह्दी भक्ति, ज्ञान। सारा संसार जेह्ड़ा नासवान ऐ, शरीर भी नासवान ऐ। सारा शरीर कन्नै शरीर दा रिश्ता होए दा ऐ, दोए झूठे, क्योंकि शरीर नासवान, आत्मा अजर अमर है, आत्मा दा कोई रिश्ता नहीं। प्रेम करदा है कोई अपने वास्ते, कुसै वास्ते नहीं। अज्ज थुआड़ा शरीर है जेह्ड़ा निस्फे वजूद होई जा, मता बुड्ढा होई जा बंदा, अक्खियें दा पानी बगै, नक्का पानी बगै, बदसूरत होई जा, ते हन्नी कोई बात नहीं, माऊ बब्बा दी नहीं। प्रेम कोई करदा अपनी खातिर, एह् सपना ऐ, सपने दा संसार ऐ। भगवान कृष्ण अर्जुन गी समझांदे, अर्जुन, एह् रिश्ते नाते भी सपने ने आए, एह् सारा जीवन भी इक सपना ऐ। जियां सुखना आंदा, सुखने विच सारे रिश्ते बनदे, पराए नहीं सेही होंदे, उस सपने विच अपने सेही होंदे। और जिसलै सपना टुटदा ऐ, जाग आई जंदी ऐ, ते सारे रिश्ते टुट्टी जंदे। ओह् जेह्ड़े सपने दे रिश्ते बने, कोई नहीं होंदे पक्के सच्चे, सच्चे नहीं। इ'यां गै जेह्ड़े अज्ज बने दे ने, एह् भी झूठे रिश्ते। पर अर्जुन समझदा नहीं। की नहीं समझदा? ओह्दा पुत्तर मरी गेदा वीर अभिमन्यु ते रोआ करदा, ते भगवान कृष्ण समझा करदा। भगवान कृष्ण आखदा, आ मैं तुगी माया दस्सना कि सपना केह् चीज ऐ। कोई कुसै कन्नै नहीं मरदा, 4 दिन रोंदा ऐ ते फिर भुल्ली जंदा उसी सारियां ओह् खुशियां ते सारा किश। 4 दिन दा रोना ऐ, मरने दा बाद कक्ख नहीं। अर्जुन गी समझाने वास्ते भगवान कृष्ण लेइयै अपनी लीला दसदे, नदी दा कंढा जाइयै आखन लगा, अर्जुन, तू मेरी माया दिक्खनी ऐ, संसार सपने नेहा ही ऐ, आखदा। आखन लगा, दौनें जने कट्ठे चलूबी मारने पानियै विच, दिक्खने आं साह् कोह्दा लम्मा ऐ, पैह्ले मूंह बाहर कौन कढदा ऐ। भगवान भी एह्दे, भगवान कृष्ण बोले, जेह्ड़ा पैह्ले साह् मुक्की जा ते पैह्ले मूंह बाहर कड्ढे, ओह्दा साह् घट्ट होया ना। उन्नै आखेआ, जेह्दा लम्मा साह् होऐ, मगरा मूंह बाहर कड्ढे, उन्नै पैह्ले गी चंड इक मारनी। दौनें जने कट्ठे चलूबी। अर्जुन ने ते भगवान कृष्ण ने दौनें चलूबी मारी नदी विच। अर्जुन भी नहीं मूंह बाहर कड्ढे, मी मगरा कड्ढना, मी चंड मारनी कृष्ण गी। ते भगवान लीला दस्सा दे, जिसलै मता साह् ते भगवान ने दुनिया बदली ओड़ी। ना उत्थै टल्ले, ना उत्थै नदी, ना ओह् देश, ओह्दी जायदाद भुलाई ओड़ी, दमाग भी उसी पागल बनाई ओड़ेआ। जिसलै बाहर निकलेआ, दिखदा कक्ख नहीं लभदा उत्थै, ना भगवान कृष्ण, ना वस्त्र, ना ओह् देश, ना ओह् नदी। आसा पासा दिखदा, जित्थै टल्ले खोले, याद माड़ी जेही औंदी, उद्धर दिखदा, कंढै दिखदा, कक्ख नहीं लभदा, नंगा गै पानियै बिच खड़ोते दा कल्ला। सामनै दिक्खेआ ते ढोल बजदा आवा दा, इक हाथी, हाथियै ने सुंडा पर फुल्लें दा माला चुक्की दी, पिच्छै बड़ी दुनिया आवा दी। उस ढोल बजदा बजदा हाथी ओह्दी बक्खी आया। नदी दे कंढै रस्ता जा दा ना, सड़क, उस सड़का आवा दी। अर्जुन नंगा हा, शर्म आई, ओह् परती पानी च बड़ेआ। इन्ने बस्तर नहीं। सारे लोक खड़ोई, हाथी बल्ले बल्ले पानी आह्ली बक्खी चली पेआ, जिद्धर अर्जुन हा। हाथी जियां अग्गें गेआ ते अर्जुन फिर खड़ोई गेआ ते हाथियै ने ओह्दे गलै च जै माला पाई। ओह्दी केह्ड़ी माला पाई? जेह्ड़ा फुल्लें दा हार चुक्के दा, माला ओह्दे गलै च पाई। बस फिर केह् हा, सारे जै जैकार बलाई, उसी नाम पुच्छेआ, "तेरा नां केह् ऐ?" अर्जुन। बाहर कड्ढेआ उसी, पालकी नोआई, बस्तर लोआए, नमें बस्तर लोआए, पालकी च पाया, चौं जने चुक्की लेआ। उ'नें आखेआ, "ओह् कुत्थै लेआ जे?" ओह् आखन लगे, "तूं साढ़ा राजा बनी गेआ, साढ़े शैह्र दा राजा मरी गेदा ऐ ते अस पुत्तरै गी राज निं दिंदे, अस गणपत पूजा करने आं, गणेश दी पूजा करने आं। ते हाथी गी माला दिन्ने आं, जेह्दे गले बिच माला पा, उ'ऐ साढ़ा राजा। इन्नै तेरे गले च माला पाई ते तू साढ़ा राजा बनेआ। बड़ा खुश होया। कोई याद नहीं, पुच्छेआ, "तेरा कोई होर है भ्रा, मां है, पिता?" आखन लगा, "कोई नहीं।" भगवान कृष्ण नूं भुलाई दित्ता। ध्याड़ी कीते दा आखा दा, "नहीं, मेरा है कोई।" उ'नें राज तिलक कीता, ओह्दा अभिषेक कीता, राज अभिषेक कीता, सिंहासन पर बेही गेआ। राजा ब्याह करना है, उन्नै केह् करना? अर्जुन ने उत्थै ब्याह करी लिया। जेह्ड़ी घरै आह्ली ब्होई दी आई, ओह् बी बादशाह दी लड़की, बादशाह कन्नै ब्याह होआ दा। ब्याह होए दे 3 साल होई गे। 3 सालें बिच ओह्दे घर दो पुत्तर होए। दो पुत्तर होए ते घरै आह्ली मरी गेई। जिसलै घरै आह्ली मरी गेई ते उ'नें मिस्त्री सद्देआ पेड़ बनाने वास्तै, ते मिस्त्री पेड़ां दो बना। अर्जुन ने पुच्छेआ, "भाई, रानी मेरी मरी गेई, पेड़ ते तुस बना दे, ते दो की बना दे?" ओह् आखन लगे, वजीर बोले, "राजा, साढ़े शैह्र दा असूल ऐ, जे ते रानी मरी जा ते राजे ने कन्नै सती होई जानी, ते जेकर राजा मरी जा ते रानी कन्नै सती होई जंदी।" अर्जुन ने आखेआ, "हून प्राण देने आए, मौज ते बड़ी मारी 3 साल, कन्नै कु'न सड़ै?" आखन लगा, "में सुने दा ऐ कि जनानियां गै सड़दियां न बंदे कन्नै, बंदा नहीं कदें जनानी कन्नै सड़ेआ।" उन्नै आखेआ, "नहीं सड़दा होना, साढ़े शैह्र दा असूल ऐ।" अर्जुन बोले, आखा, "जे कुसै दी मर्जी नहीं होऐ सड़ने दी, सती होने दी कन्नै, ते फिर?" उ'नें आखेआ, "फिर अस बदोबदी चुक्कियै सुट्टी ओड़ने आं। जे अस राजा बनाई ओड़ने आं, गणपत पूजा करियै, हाथी गी माला देइयै, जेह्दे गला च पांदा राजा बनाई ओड़ने आं, ते अस फूकी बी कन्नै गै ओड़ने आं।" अर्जुन ने आखेआ, "हून नहीं छड्डदे, हून कुसै कन्नै मरदा।" आखन लगा, "फिर पेड़ नहीं बनाओ, मी रानी कन्नै जिसलै शमशान घाट लेंदे, कन्नै टुरदा गै जन्ना।" राजा फिर आखन लगा, "मेरा ते रानी दा प्रेम बड़ा ऐ, जिसलै रानी गी लांबा लागना, चिता ते बड्डी बनी दी होनी ते मी छाल मारियै बिच चिता दे पेई जाना, आपे गै मी सड़ी जाना कन्नै।" ते मनै बिच केह् सोचेआ जे इ'नें पेड़ा च पाई लेआ, नस्सन नहीं होना, ते जे खु'ल्ला रेहा, दाग लग्गा ते नस्सी जाना। मनै बिच उ'नें आखेआ, "चल कोई गल्ल नहीं, जे तेरा इन्ना गै रानी कन्नै प्रेम ऐ, तू खुशी खुशी सती होए दा ऐ, ते पैदल गै चल।" हून दुनिया बड़ी जा दी लकड़ी देन, नस्सने गी टैम नहीं लग्गेआ, ते नस्सै कु'ल्लै? कन्नै सिपाही। उत्थै पुज्जी गेआ ते अर्जुन दे मनै च आया, इक बांटा मारना, ते कन्नै जे जो आई गेआ, ते उ'नें आखेआ कि मनै च गै विचार। आखन लगा, "गल्ल सुनो।" सारे वजीर दवाने गी आखन लगा, "मेरा मन करा दा भी मैं शनान करी लैं, शनान करियै ते फिर चिता च मैं रानी कन्नै सड़ना।" ओह् आखन लगे, "राजा, जिसलै घरा चले, जि'यां रानी गी साबड़ा कन्नै नुहालेआ, जि'यां मुर्दे गी नुहालदे, तुगी बी नुहालेआ साबड़ा कन्नै, जि'यां उसी वस्त्र लाए, तुगी बी लाए, ते हून बक्खरा कनेहा न्हौना?" आखन लगा, "उत्थै तुसें मिगी बज्झे दे पानियै कन्नै नुहालेआ, बाल्टियें कन्नै नुहालेआ, मेरा मन ऐ भाई खु'ल्ली नदी बिच में शनान करां।" ते मनै बिच आया भाई चलो भी मारियै नस्सी जाना, पारले बक्खी इं'दा हत्थ नहीं औना। अग्गी च सड़ियै मरेआ ते दुख बड़ा होना ऐ, पानियै च डुब्बियै मरी जाना, अग्गी च सड़ियै नहीं मरना। उ'नें आखेआ, "राजा, जरूर तू नदी च गै न्हौना ऐ ते नदी बगै दी गै न्हाई लै।" कन्नै गे थल्ले खोले बन्ना तरे नदी च बड़ेआ। "राजा, अग्गें नहीं जाया, पानी बड़ा डूंह्गा ऐ, बड़ा गैह्रा पानी ऐ, बड़ा तेज पानी ऐ, अग्गें नहीं जाया।" ते मनै च हा जाना ते अग्गें ऐ, चडुब्बी बी ऐसी मारनी ऐ, पार जाई लग्गना ऐ, अग्गूं नस्सी जाना, इ'नें बन्नै खड़ोते रौह्ना। अर्जुन ने पानिया च चडुब्बी मारी ते पारली बक्खी गी जंदा ऐ। ते सिपाही सोचन पे न्हावा दा ऐ, एह् बाहर नहीं निकला दा ऐ। ओह् जोर ला दा पारली बक्खी पे पार जाइयै निकलना ऐ नदी दे, ते फिर में नस्सी जाना, मौका मिली जाना ऐ। जिसलै बड़ा साह टपोया, मूंह ते बाहर कड्ढना। जिसलै मूंह बाहर कड्ढेआ, उत्थै ना कोई सपाही, ना दुनिया, ना ओह् चिता शमशान घाट। ताजा ताजा उसी सारी याद ही ना, कंबै करदा, डरै करदा हा। जिसलै मूंह बाहर कड्ढेआ ते भगवान कृष्ण ने सामनै दिक्खेआ, उन्न बी नदी चा मूंह बाहर कड्ढेआ। 3 सालें बाद भगवान कृष्ण ने चंड मारी, मूंहै पर आखन लगा, "अर्जुन, तेरा साह गै कक्ख नहीं।" अर्जुन आखन लगा, "भगवान, मेरे दो पुत्तर होए, 3 साल राज करियै, तू आखा दा साह कक्ख नहीं।" आखन लगा, "मेरी माया ऐ, इ'यै माया इस जीवन दी ऐ, सपना ऐ, कोई कुसै कन्नै नहीं मरदा।" आखन लगा, "हून पता लग्गी गेआ, अपने अपने पाप, अपने अपने पुन्न उस्सै बंदे कन्नै जंदे न जेह्ड़ा बंदा करदा ऐ, दूए गी उस हिस्सा नहीं मिलदा। मत कोई सोचै मिगी अद्ध मिली जाग, घरै आह्ला कमाई करा दा, मिगी अद्ध मिली जाग, अद्ध मिली जंदा इस संसारी धन दा। केस करियै लेई लैंदा बंदा, पुत्तर बी लेई लैंदा प्यो कोला, ते घरै आह्ली बी लेई लैंदी बंदे कोला, पर परमात्मा आह्ला जेह्ड़ा परमात्मा स्वरूपी धन ऐ, एह् हैनी जे बंडोंदा। एह् जेह्ड़ा पाप करै उसी पाप दा फल मिलदा, जेह्ड़ा पुन्न करै उसी पुन्न दा। गे जिसलै ते अर्जुन बड़ा परेशान हा, ताजा ताजा रिश्ता टुट्टे दा, पुत्तर ओह् जात जेह्ड़े दोए, जेह्ड़ी रानी मरी, ओह् सपना चेता हा। परेशान होइयै बैठे दा ते द्रौपदी गी भगवान कृष्ण लगा आखन, "द्रौपदी, अस कुल्लै न्हौन गे हे, अजें प्रसादा बनेआ, लंगर बनेआ नहीं।" द्रौपदी आखन लगी, "भगवान, अजें तुस ते अजें हून न्हौन गे हे, इन्ने तौले थोड़े दाल बनी जंदी।" अर्जुन मुस्कुराया, "3 साल राज करी आया, दो पुत्तर होए, में डरदा रानी कन्नै सड़ेआ नहीं, पानिया च डुब्बियै मरने लेई नदी च गेआ, इदी अजें दाल नहीं बना दी, में 3 साल राज करी आया।" भगवान कृष्ण आखदा, "द्रौपदी, अर्जुन गी पुच्छेआ कुल्ले दा न्हौन गे?" अर्जुन बोलेआ, "द्रौपदी, एह् जीवन भी सपना ऐ ते जेह्ड़ा में दिक्खेआ ओह् भी सपना ऐ। एह् सपना ऐ, एह् थोड़ा जेहा लम्मा ऐ, टुट्टी भी जाना। जि'यां सपना टुट्टी जंदा, एह् भी टुट्टी जंदा।" और धर्म प्रेमी बंधुओ, अपने अपने जेह्ड़े कीते दे कर्म फल न, ओह् सारे कन्नै जाने, सारे भोगने। अज्ज कोई सोचै मिगी अज्ज बुरे कर्में दी सजा मिली जा, मी बुरा करा दा, मिगी केह् होआ दा? माता दी कोई नत्थ खोली लै नक्का दा, मंदरा दे बिच्चा माता हत्थ नहीं फड़दी। फड़दी ऐ? कोई दस्सो, फड़दी हत्थ? माता दी शक्ति नहीं है? नहीं फड़दी हत्थ। की नहीं फड़दी? की नहीं सजा दिंदी? इस करियै नहीं दिंदी कि तुगी विद माता ने, परमात्मा ने उम्र दित्ती दी है, जीवन दित्ते दा। और एह्दे बिच दित्ते दा, पुन्न करी लै, पाप करी लै, तेरी मर्जी। ओह्दी उम्र नहीं घटांदी, अगुआं कर्म लिखी लैंदी। एह् तू मेरी जेह्ड़ी नत्थ लाई ऐ ना, अगली बारी टुंडा गै पैदा होगा, तेरे हत्थ नहीं लगा। जे होङन ते ब्हाना बनग, त्यारियां टकोई जाङन, कुतै टोके च टकोई जाङन, कुतै टकोई, टकोंदे बी तां गै न, उ'नें हत्थें बुरे कर्म कीते दे होंदे न, ते परमात्मा हत्थ छीनी लैंदा ऐ। किन्नी उम्र बिच छीनी लैंदा? जिन्नी उम्र बिच उन्नै माता दी नत्थ लाई दी, उ'नें हत्थें कन्नै। जिसलै उस उम्र च पुजदा अगले जन्म च, ते माता आखदी, "इसी हत्थ नहीं चाहिए, इन्नै मेरी नत्थ लाई।" कर्म लिखदे न माता परमात्मा, जेह्ड़े चंगे बुरे करे। और अच्छे कर्में दा सुख मिलदा ऐ, ओह् परमात्मा छीनदा नहीं, भोगदा बंदा। कर्म हर जीव ने भोगने, जेह्ड़ा दुख होआ करदा ऐ, परमात्मा नहीं देआ करदा। एह् दुख असें आपे पैदा कीते दा ऐ, कर्म असें बुरे कीते दे न, ते दुख भोगदे होई तकलीफ भी कैह्दी ऐ? जे दुख आई ऐ ते दुख भोगी लेआ ऐ, ते साढ़े पाप मुक्की गे। पापे दा मूल बमारी ऐ, बमारी भोगी लेआ बंदा ते पाप मुक्की गे। धर्म प्रेमी बंधुओ, कोई सेठ हा ना, सेठ बड़ा धन हा ओह्दे कोल, बड़ी बड़ियां लम्मियां गड्डियां, हवेलियां, फैक्टरियां, कुसै गल्ल दी कमी नहीं। पर ओह्दे कोल परमात्मा दी भक्ति है थी। त्रै जी हे, इक जागत, इक घरै आह्ली, इक आपे। धन बेशुमार, परमात्मा दा भक्ति है नहीं। कुसै मंगने आह्ले बर्तन नहीं पाना, मंदर नहीं जाना, तीर्थे नहीं जाना, सवेरे शामी पूजा पाठ नहीं करना। समझी लैओ सारा किश होऐ, जे परमात्मा दी भक्ति नहीं होऐ ते समझी लैओ कक्ख बी नहीं, बेकार है। कदे परमात्मा दी भक्ति मिली जा ते कक्ख बी नहीं देऐ परमात्मा। उ'ऐ जन सेवा मिली जा, भक्ति मिली जा। जिस वेले पुत्तर ब्याहेआ है, आखदे कोई झुंड सलक्खना, कोई खुंड सलक्खना। झुंड सलक्खना केह्ड़ा होंदा? जिसलै कोई जागत ब्याह ते जेह्ड़ी बगानी धी ब्याही आंदी, ओह् अपने कर्म लेइयै कन्नै औंदी ऐ। केह् लेइयै औंदी? अपने कर्म लेइयै औंदी। जिस घरै बिच औंदी ऐ, ओह्दे कर्म ओह्दे कन्नै आनी अटैच होंदे। ते झुंड सलक्खना उसी आखदे, जिसलै कोई जागत ब्याह, जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आवै, घरै दा वातावरण बदली जा। जे पैह्ले गरीब हे ते ब्होने दे बाद यकदम अमीर होई जान, समझो उस सलक्खना केह्ड़ा होंदा? बच्चा पैदा होया, जन्म लेआ ते इक डंगर लेआ, गौ लेई बच्चे दुद्ध पीने वास्ते। ओह् गौ 10 सूए सूई ते बच्चा किन्ने चिरै दा होई गेआ? 10 सालें दा। 10 सालें दा जागत जवान होई गेआ, उस्सै गवा दा दुद्ध पींदे पींदे उस घरै बिच गवा ने 10 सूए दुद्ध दित्ता। समझो ओह् खुंड सलक्खना, भागें आह्ला, गौ भागें आह्ली। ते झुंड सलक्खना, जेह्ड़े घरै दा वातावरण बदली जा, ओह्दे कर्म आई जान ते घरै दा वातावरण। जिसलै उ'नें जागत ब्याहेआ सेठ ने, जेह्ड़ी कुड़ी ब्होई दी आई, ओह् बड़ी धर्मात्मा। सज्जनो, घरै आह्ली बी तां गै चंगी थ्होंदी जे कर्म चंगे हो। ते घरै आह्ली गी घरै आह्ला बी तां गै चंगा थ्होंदा जे ओह्दे कर्म चंगे न। तां गै धर्मात्मा मिलदा, धनवान मिलदा, परमात्मा दा भक्त मिलदा। जे घरै आह्ला कर्म चंगे न घरै आह्ली दे तां, ते जे कर्म माड़े न ते फिर कनेहा मिलदा? मांह्-भारी शराबी, कमाई कोई नहीं करनी। शामी आई जंदा, केह् बनाए दा ऐ? बनाना सिर तेरा हा, किन्ने छोड़ी आए घर बनाने लेई, कुत्थूं बनानी ही? पियै आई जंदा, खरै केह् अंग्रेजी बोलदा ऐ। सारी रात लड़ी लड़ियै लंघी जंदी, बच्चे भी भुक्खे सेई जंदे न, सारी उमरी दा नरक बनी जंदा ऐ। इक्कै गलती कन्नै जेह्ड़ियां साढ़े बुरे कर्म कीते दे न, ऐसा पति मिलेआ, सारी उम्र नरक। ते जे कर्म बंदे ने बुरे कीते न ते ऐसी घर आह्ली मिली, दिन रात लड़ाई गै नहीं मुक्कन दिंदी, ओह् भी इक नरक। ते जे दोए जी धर्मात्मा न ते दौनें दे पुन्न कर्म चंगे न ते जोड़ी कदें कदें बनदी ऐ। जेकर बड़े गै पुन्न कर्म चंगे होन ते जोड़ी बनदी ऐ। दोए, दौनें दा सुभाऽ इक्कै जेहा, सारी उमरी दा सुख। समझो स्वर्ग भोगै दे, ओह् घर स्वर्ग कोला घट्ट नहीं जित्थै कदें लड़ाई नहीं होंदी। आपे बिच्चें प्रेम कन्नै रौंह्दे होन, सारी उम्र लंघी जा ते समझो ओह् घर स्वर्ग ऐ। जित्थै रोज लड़ाई रवै, धन भी जिन्ना मर्जी होऐ, मैह्लें पर भी छाल मारदे, आत्म हत्या करदे दिक्खे, धन भी सुख नहीं जे दिंदा मता। कोई आखै धन सुख दिंदा ते नहीं। जिस बेल्लै ओह् ब्होई दी आई कुड़ी, ते उन्नै दिक्खेआ कि मेरे सौह्रियें दे घर कुसै चीज दी कमी नहीं, पर जेह्ड़ी कमी इं'दे घर ऐ, परमात्मा एह् कुसै दे घर नहीं देऐ। इं'दे घर ते भक्ति है नहीं परमात्मा दी। ओह्दा सुभाऽ हा। उस कुड़ी ने अपने घरै आह्ले गी बाह्मां दा पकड़ेआ ते बठाया। उन्नै आखेआ, "इद्धर आ, मिगी इक गलास सना, एह् पति देव, एह् इन्नी धन दौलत, इन्नी अच्छी, तेरियां गड्डियां, फैक्टरियां, दकानां, एड्डा बड्डा सेठ, एह् परमात्मा ने तेरे कर्में बिच इन्नी माया कि'यां लिखी?" आखन लगा, "में पिछले जन्म बिच परमात्मा दी भक्ति कीती दी होनी, कोई पुन्न कर्म कीते दे होने, दान कीते दे होने, ते परमात्मा ने मेरा जन्म गै नेह् बब्बै घर दित्ता जेह्दे कोल सारा किश हा, में आह्नना कुत्थूं?" जेह्दा पुत्तर बने बंदा, ओह्दी प्राप्ति बब्बै दी सारी होंदी। जेह्दे घर बी जन्म लेआ ऐ ते जेह्ड़ा पिता दा समान ऐ, ओह्दी प्राप्ति ऐ, जायदाद ऐ, कोह्दी होंदी? पुत्तरै दी होंदी। मिगी बनी बनाई थ्होई गेई, मेरा इस बब्बै दे घर जन्म होआ, एह्दी अग्गें गै प्राप्ति बड़ी ही, ओह् मेरी ऐ। ओह् बोले, आखन लगी, तू पिछले जन्म बिच भक्ति कीती ते तेरा जन्म एह्दे घर होया, जेह्ड़ा तेरा पिता बनेआ, एह्दे कोल प्राप्ति बड़ी ही, ओह् तेरी होई। ते जे बुरे कर्म कीते दे होंदे ते उन्नै आखेआ, बुरे कीते दे होंदे, खरा लफाफे चुनने आह्ले दा घर जन्म होंदा। ढेरे परा लफाफे गै चुनने, जेह्दा पुत्तर बनना, ओह्दा गै खुआना। उन्नै आखेआ, तू पिच्छे ते भक्ति कीती दी, अज्ज केह् करा दा? कोई लेना ऐ परमात्मा दा नाम, कोई सिमरन करना ऐ, कोई कुसै, कोई गुरु बनाए दा ऐ, मंदर जंदा ऐ, परमात्मा दी भक्ति करना ऐ? एह् ते मन्नना ना, कर्में दा फल मिलेआ मिगी ते मी सेठ दा घर जन्म लेई लेआ। जन्म ते मौत परमात्मा दा हत्थ ऐ, एह् मन्नना तू, लेकिन करदा नेईं। इक्कै गल्ल उसी ज्ञान दा ऐसा तीर लग्गा, आखन लगा, भलिये लोके, तू कोई साक्षात देवी मेरे घर आई, मिगी ज्ञान देई ओड़ेआ, मेरियां अक्खां खोली ओड़ियां नी। वाकया भक्ति दा फल मिलदा ऐ। अज्ज जेह्ड़े दुख भोगै दे ने, बुरे कर्में दा फल भोगै दे ने। अच्छे कर्म ने ते मेरे कोल सारा किश ऐ, कुसै गल्ल दी कमी नेईं। आटा 10-20 क्वांटल में बी प्याही ओड़ना, खु'ल्ला बर्तन पा, गेट खु'ल्ला रक्ख, मंगने आह्ले गी पा, तू बी दान कर, में बी करना। ते होर दस्स केह् करां? उन्नै आखेआ, कोई गुरु बी बना। गुरु बिना गति नहीं, शाह बिना पत नहीं, मूर्ख बंदा ऐवें जन्म गुआंदा। आखन लगा, गुरु बी बनाई दिन्ना। उन्नै कोई गुरु बनाई लेआ। 3 म्हीने होई गे गुरु बनाए दे। ओह् देवी बड़ी खुश, आखा दी, चलो, मेरे घर आह्ले ने मेरी गल्ल मन्नी लेई ते परमात्मा दी भक्ति च लीन होई ऐ, साढ़ा अग्गें बी किश होई गेआ। पिछले दे भोगै दे आं। फिर उन्नै अपनी सस्सू गी आखेआ, मां, मंदर जाना चाहिदा। ओह् आखन लगी, मंदर ते अस जंदे आं, की निं जंदे? उन्नै आखेआ, सारे पखंड न, एह् बावे औंतरे ठग न, मंदर केह् जाना? उन्नै आखेआ, मां, मंदर जाना, गुरु बनाना ते इस जीवन दा कल्याण होना। ते जिसलै मंदर जाने दा स्वाद पेई जा ते फिर अपना आप बंदा जंदा ऐ। ते मां बोले, आखा दी, स्वाद कैह्दा उत्थै? में गेई ही इक बारी, पंत ने त्रामे दे चिमचे कन्नै चलामत जेही दित्ती ही, ना उतरी खट्टी ना मिट्ठी, कैह्दा स्वाद ऐ उत्थै? नूंहां ने सोचेआ, अच्छा मां, ओह् जमाना लंघी गेदा ऐ, हून बड़ा स्वाद ऐ मंदर। तूं आखन लगी, फिर में कल जाइयै दिक्खी लैङ, जे स्वाद ऐ, ओह् अग्गूं जाना, नेईं ते में नेईं जाना। उन्नै आखेआ, ठीक ऐ, कल चल अग्गूं दा, जे स्वाद औग जाया, नेईं औग नेईं जाया, में बी निं तुगी आखना। आखन लगी, ठीक। नूंह् गेई पंता कोल, उसी 1000 रपेआ देइयै आखन लगी, काजू बदाम खोआ पाइयै पेड़ा किलो दा बनाइयै मेरी सस्सू गी देना ई, बडलै में आह्नना ई मंदर उसी। पंत ने आखेआ, मेरा केह् जाना ऐ, कन्नै आपे खां, कन्नै लोकें दें, कन्नै तेरी सस्सू गी बी दें। तूं आखन लगी, पैसे दी कमी साढ़े कोल हैनी, पैसे मुक्की जंदे न ते परमात्मा नवेद लाए दे अग्गें मिली जाने न। में 1000 रपेआ तुगी मुड़ी देई जा करना म्हीने म्हीने, मेरी सस्सू गी मंदर गजाना ऐ। और बल्लें बल्लें फिर प्रसाद भामें घट्ट करी लैगे, जिसलै स्वाद पेई जाना। ते फिर जि'नेंगी स्वाद पेदा, ओह् 3:30 बजे, 4 बजे उठी पौंदे न, भामें प्रसाद थ्होऐ ते भामें नेईं थ्होऐ, जंदे न। जि'नेंगी मंदर दा परमात्मा चरणें कन्नै लाई लैंदा ऐ, फिर ओह् प्रसाद नेईं दिखदा, उसी अपना आप परमात्मा जगाई लैंदा ऐ। ते जि'नेंगी नेईं जगांदा, ओह् 8 बजे जेह्ड़े उठदे न, कदें नेईं 4 बजे उठी सकदे। ते जेह्ड़े 4 बजे उठदे न, उ'नेंगी नींदर गै नेईं औंदी, ओह् 4 बजे उठी, हत्थ बाह्ली लैंदा प्रसाद मिलै नेईं। उन्नै आखेआ, ठीक ऐ। सवेरै नूंहां ने ठुआलेआ, चल मां अज्ज। गेई, जाइयै मत्था टेकेआ, नूंहां ने इशारा कराया पंतै गी, ते कड्ढ पेड़ा ओह्। जिसलै पंतै ने किलो दा पेड़ा दित्ता, काजू बदाम खोआ पाए दा, मां ने दिक्खेआ, ओह् 5 रपेऽ निं चाढ़े, खरै एह् 50 रपेऽ दा प्रसाद ऐ। आखन लगी, पंता, एह् मेरे कल्ले दा ऐ जां सारे टब्बरै दा ऐ? ओह् आखन लगा, मां, तेरा कल्ले दा ऐ, तेरी नूंहां गी बक्खरा देना सारे। उत्थै गै बेही गेई, लाया रज्ज, पीता पानी ते आखन लगी, नूंहां, ताड़ियां उतरियां, कोई नींदर पौंदी, बडलै 4 बजे पैह्लें घर ढल्ली लानी ऐ, फिर तूं मंदर टुरी पौनी ऐ, अग्गें जान नहीं देंदी। मैं तूं पैह्लें नहीं दस्सेआ कि नेहा प्रसाद ऐ? उन्नै आखेआ, मैं तुगी रोज आखदी, मां चल मंदर, तूं आखदी, की मंदर रक्खे दा? बड़ी खुश, सस्स भी बड़ी खुश, मेरी नूंह चंगी। सवेरे 3:30 बजे सस्स उठी बैठी, आखन लगी, "उठ कुड़े, न्हाओ पुत्तर, न्हाओ, चलचै मंदर।" ओह् आखन लगी, "मां, बड़ा न्हेरा अजें, लोऽ लग्गी लैन दे।" ते आखन लगी, "औंतरे दिये, मगरा प्रसाद मुक्की जाग ते सुआह् लैन जाना ऐ।" ओह् आखन लगी, "मां, प्रसाद नहीं मुकदा, मंदर च बरकत होंदी है, प्रसाद मिलदे रौंह्दा।" आखन लगी, "अच्छा।" गे जिसलै, जंदे जंदे म्हीना होई गेआ। कुड़ी ने 1000 रपेआ पंता गी होर देई ओड़ेआ। म्हीना होई गेआ ते सस्स बड़ी खुश ऐ, रोज नूंहां गी ठुआलियै मंदर लेई आंदी, जेह्ड़ी जान नहीं दिंदी। जा दी उ'आं बेड़े पर गै, भगवान लेई नहीं जा दी हाली। मते लोक बेड़े पर जंदे न। सप्ताह दी कथा होऐ ते 6 दिन उत्थै कोई नहीं लभदा, सतवां दिन पुच्छो किन्ने चौल लग्गे, 10 क्वांटल, उद्धर कुतै ठुआइयै दे दो। बेड़े पर भी जा कोई, भावें लास्ट दिन भी जा ना, तां भी चंगा, ओह्दे तां भी कर्म चंगे। खरै 10वें दिन कोई ऐसा संत आए दा होऐ, ऐसा ज्ञान दा तीर मारै, इक्कै दिन विच उसी ज्ञान होई जा, ते ओह् कोई शराब गै छड्डी ओड़ै, कोई मीट गै छड्डी ओड़ै, कोई परमात्मा दे चरणें कन्नै खरै कोई जुड़ी जा। भावें लास्ट दिन गै, लास्ट दिन भी जाना चंगा। म्हीना होई गेआ जंदे, इक दिन नूंह रुट्टी खा दी ही बेह्ड़ै ते कोई मंगने आह्ला बावा आया। बावा भी कोई म्हीने, 2-4 म्हीने बाद आया होना, अग्गें भी बड़े बारी औंदा होना। आखदा, "इस कोठी दा ते कदें गेट ना खोलदे, बड्डे बड्डे गेट घट्ट गै खोलदे न। एह् गेट खु'ल्ला ऐ।" दिक्खेआ ते कुड़ी इक चूड़ा पाए दा, नमीं गै ब्होई दी। आखना, "एह् कुड़ी ब्होई दी आई लभदी ऐ।" शाह ने कोई जागत सेठा ने ब्याहेआ ऐ ते कुड़ी धर्म आत्मा। कुड़ी रुट्टी खा दी ही बेह्ड़ै, गेट खु'ल्ला हा, बावे ने लख जगाई ते देवी बोली, "महात्मा जी, अंदर आई जाओ, बेही जाओ।" बोली, "चाह पी गयो? शुक्र ऐ तुस साढ़े घर।" आखन लगा, "देवी, में चाह पी लैङ, रुट्टी भी खाई लैङ, पर पैह्लें में दो त्रै तुगी प्रश्न करने न, सवाल पुच्छने न, मेरे सवालें दा जवाब देगी?" हां, जिन्नी परमात्मा ने मिगी अकल दित्ती दी ऐ, बुद्धि दित्ती दी, गल्ल इन्नी गै करनी, बद्ध कुत्थूं करनी? पुच्छ जेह्ड़ा पुच्छना सो। उ'न्नै आखेआ, "देवी, रुट्टी बेही खा दी, सजरी मिगी सना, जेह्ड़ी रुट्टी खा दी बेही ऐ जां सजरी?" देवी समझी गेई कि महात्मा मिगी पुच्छा दा ऐ कि बच्चू, कर्म पिछले खा दिए जां अज्ज आह्ले खा दिए? आखन लगी, "महात्मा, सारी दुनिया बेही रुट्टी खा दी ऐ, में भी बेही खा दी आं, तूं भी बेही खा।" महात्मा बड़ा खुश होआ, "अच्छा जवाब।" महात्मा बोले, "बच्चू, तेरी उम्र किन्नी है?" आखन लगी, "मेरी उम्र होई 4 साल ते 6 दिन दी होई ऐ, 4 सालें ते 6 दिन दी।" उम्र किन्नी ही ओह्दी? 22 साल होई गया है। महात्मा जी किन्नी दस्सी? 4 साल। सस्स अंदर सुना दे ही, आखन लगी, "औंतरे दी, रोज मंदर जंदी ते झूठ मारा दी, रुट्टी भी सजरी खा दी, बडले दी पक्की, ते महात्मा जी बेही आखा दी, ते उम्र अपनी 4 साल दस्सा दी। एह् महात्मा भी पागल ऐ, में तां निं बेह्ड़ै बड़न दिंदी, एह् पखंडी होंदे न, मेरी नूंह भी पागल करी ओड़ी, ते महात्मा भी पागल ऐ।" अपनी उम्र किन्नी दस्सा दी? 4 साल 6 दिन, एह् 4 सालें दी कंजक बना दी। इन्ने चिरे महात्मा बोले, उ'न्नै आखेआ, "बच्चू, तेरे घर आह्ले दी किन्नी उम्र ऐ?" उ'न्नै आखेआ, "3 म्हीने दा होआ।" बुड्ढी गी गुस्सा चढ़ी गेआ, एह् ते पक्की शैतान करी ओड़ी कुड़ी। नमीं नमीं ब्होई दी आई दी नूंहां दा बी चाऽ, ते बावे पर गुस्सा चढ़ी गेआ, अंदर सोटी लेइयै आई गेई, "में इसी नहीं छोड़ना।" इन्ने चिरे महात्मा फटाफट बोलेआ, आखन लगा, "देवी, एह् जेह्ड़ी बुड्ढी आवा दी ऐ गुस्से च अंदर ऐ, एह् केह् लगदी तेरी?" उ'न्नै आखेआ, "सस्स ही।" उ'न्नै आखेआ, "एह्दी किन्नी उम्र ऐ?" उ'न्नै आखेआ, "अजें 1 म्हीने दी होई ऐ, बेचारी ञ्याणी ऐ, इसी केह् पता?" इन्ने चिरे ओह् कोल आई गेई। उ'न्नै आखेआ, "महात्मा, तू पागल ही, मेरी नूंह भी पागल करी ओड़ी।" उ'न्नै आखेआ, "की?" उ'न्नै आखेआ, "मी जेह्ड़ा एह्दे घरा आह्ला, ओह्दी मां आं, ते पुत्तर 3 म्हीने दा ते मां 1 म्हीने दी। माऊ ने जन्म दित्ता हा पुत्तरै गी जां पुत्तरै ने जन्म दित्ता हा माऊ गी? पागल नहीं ते होर केह् ऐ? रुट्टी सजरी खा करदी, तुगी बेही दस्सा करदी, अपनी उम्र 4 साल दस्सा करदी, एह् 4 सालें दी ऐ, तुगी निं लब्भा करदी? महात्मा, तू मेरी नूंह पागल करी ओड़ी, हुन में तुगी जान नहीं देना। महात्मा बोलेआ, मां, नेईं तेरी नूंह पागल ते नेईं मी पागल, तुम ही पागल है, नेईं तुगी ज्ञान दी समझ नहीं, गल्लां ज्ञान दी। उन्नै आखेआ, मिगी समझाओ। उन्नै आखेआ, आपे इ'यै समझांदी ऐ। उन्नै आखेआ, देवी, में तुगी पुच्छेआ, रुट्टी बेही खा दी ऐ सजरी, तू रुट्टी सजरी खा दी ते बेही की आखी? ते देवी बोली, महात्मा, तू पुच्छा ना है कर्म पिछले खा दे ओ जां अज्ज आह्ले, तेरा प्रश्न एह् हा। ते में तुगी जवाब दित्ता कि सारी दुनिया बेही रुट्टी खा दी ऐ। अज्ज कोई बुरा भी करा दा, नहीं मन्ना दा परमात्मा गी, सुखी ऐ, तो पिछले कर्में दा फल भोगा दा ऐ। अज्ज आह्ला भोगग, पता फिर लगना, ओह् परमात्मा लिखा करना। महात्मा, सारी दुनिया बेही रुट्टी खा दी ऐ। ते उन्नै आखेआ, फिर पुच्छेआ महात्मा ने कि देवी, में तुगी पुच्छेआ, तेरी उम्र किन्नी ऐ? ते तू अपनी 4 साल उम्र की दस्सी? आखदा, महात्मा, जिस दिन कोई गुरु कोला नाम लैंदा ऐ ते उस दिन ओह्दा जन्म होंदा, इक दिन दा। मी गुरु बनाए दे 4 साल ते 6 दिन होया ऐ, परमात्मा दे घर मेरा नमां जन्म होए दा ऐ, ओह् में 4 साल 6 दिन। रेही गल्ल मेरे पति दी, पति ने 3 महीने होया गुरु बनाए दे, उन्नै 3 महीने लगा होया ऐ। एह् मेरी सस्स ऐ, महीना होया गुरु बनाए दे, 1 महीने दी होई ऐ। मां गी भी समझ लग्गी। गल्लां ज्ञान दियां ने, एह् अस ध्यान लाइयै सुनचै ते इं'दे अर्थें दा पता लगदा ऐ। साढ़ा ध्यान कुत्थै होंदा, अस ध्यान लाइयै सत्संग सुनदे नेईं, इस करियै सानू समझ नेईं लगदी। जिसदी जेह्ड़ी घड़ी परमात्मा दे नाम विच, सिमरन विच लंघी जानी ऐ, उ'ऐ परमात्मा ने बक्खरी लिखनी ऐ। तू जीवन विच किन्ने कदम चलियै मंदर गेआ, किन्ने कदम चलियै सत्संग गेआ, किन्ने बारी तीर्थ गेआ, सारी उम्र परमात्मा ने बक्खरी लिखी। और साढ़े कन्नै कर्म ने, एह् कन्नै जाने, बाकी सब कुछ इत्थै, कुछ नहीं जाना। एह् संसारी धारणा जेह्ड़ा ऐ, एह् नहीं जाना करना। एह् सब दुख दिंदा ऐ, मोए दे भी दुख दिंदा। कोई बाबा हा ना ते 25 लक्ख रुपया जोरियै छोड़ी गेआ। केह् करदा ओह् पैसा? पुत्तर चार हे, सारे ब्योहे बरे दे हे। बुड्ढे ने इक्कै च जाना हा, माऊ बब्बा ने इक्कै च जाना। जिसलै बुड्ढा होई जा मनुक्ख ते जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा खरा पानी पूनी पला पुत्तर, ओह्दे च गै मां जंदी ऐ। हून जेह्दे बिच माता पिता जंदे, ओह्दी बैंक कापी बब्बा ने रक्खी दी होंदी ऐ ते अपना मरण जीन 20-25 लक्ख रपेआ ओह्दी कापी बिच हा, जिस जागतै बिच ओह् हा ते दूए जलदे हे। दूए आखदे, "20-25 लक्ख रपेआ पिता दा नांऽ ऐ, पिता साढ़ा बी ऐ, एह् फलाने बिच ऐ।" इन्नै उसी पैसे देई ओड़ने न। बलांदे ते है, पर मना होई जानी। बलांदे बिच्चा जि'यां जि'यां कमजोर होंदा ते खरै कुसलै मरी जाना ते एह् 25 लक्ख गेआ, इन्ना नेईं देना। जिसलै बुड्ढा मरी गेआ ते बुड्ढा अंदर पेदा, पैसे मते ना, 25 लक्ख रपेआ, जे 2-4 ज्हार होऐ ते कोई नहीं जंदा गौर करदा, लेई गेआ भ्रा ते लेई गेआ, पैसे मते हे। केह् होया? बुड्ढा अंदर पेदा ते दूए त्रै भ्रा सलाह कीती भी इक जना जाओ, टैम कड्ढियै जिसलै कफन लैन जंदे ओ ते इक बैंक च होई जाओ, एप्लीकेशन देई आओ भी अस चार भ्रा आई, दूआ पैसे नहीं कढाई लै, कापी लेई जान। बब्ब मोए दा अंदर पेदा ते ओह् बैंक बिच जा ते ओह् पैसा सुख दिंदा ऐ? इक्कै च जाना ना, ओह् बने चौक च थोड़ी जाना। धर्म प्रेमी बंधुओ, एह् पैसा नहीं कन्नै जंदा। पैसा केह्ड़ा कन्नै जंदा? जेह्ड़ा परमात्मा स्वरूपी धन ऐ। और असेंगी ज्ञान इन्ना इन्ना होंदा ऐ जिन्ना जिन्ना असें बर्तन खोले दा होऐ, मन लाइयै सत्संग सुनचै। हरे कबीर कुआं एक है, कबीर कुआं एक है, पनहारी अनेक, बर्तन लग लग हैं, पानी सब में एक। खूआ एक ऐ, पानी भरने आह्ले सारे ने, बर्तन बक्खरे बक्खरे शरीर ने, हाथ बड़े, जिन्ना जिन्ना कोई ध्यान लाइयै सुनदा, इन्ना इन्ना पानी इक ऐ सारा। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम। जय राम, जय जय राम। बोलो श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अच्छे कर्म करे ना ते अगले जन्म विच असेंगी संतान भी मिले ना, पति भी मिलग ते चंगा, ते पुत्र भी जन्म देग ते ओह् भी चंगा। कनेहा पुत्र पैदा होग? माऊ बब्बा दी सेवा करने आह्ला। ते जे कर्म चंगे नहीं होए ते कबत्ता पुत्र पैदा घर होना, दुख दिंदा। ओह् सतांदा, मां बाप दुखी होई जंदे, ना पुत्तरै गी त्यागी सकदे, लेकिन दुखी करी ओड़दे। नशे दे बिच पेई जंदा ऐ, शराब पींदा, माता पिता गी गाली दिंदा, चोरियां करदा, नेहा पुत्तर पैदा होंदा, ओह् बुरे कर्में दी निशानी होंदी। मां बब्बै गी सुख नहीं मिलदा। सुख अपने कर्म दिंदे न। दुख असेंगी पुत्तर नहीं देआ दा, दुख साढ़े कर्म देआ दे, कर्म माड़े कीते दे। कर्म चंगे कीते दे होंदे, चंगा पुत्तर। धर्म प्रेमी बंधुओ, सारे फल संसार दे पकदे ते मिट्ठे होंदे। इंसान स्वरूपी फल पकदा है ते बड़ा कौड़ा होंदा। बुड्ढा कुसै गी चंगा नहीं लगदा, बुड्ढा लगदा कुसै गी चंगा? ते बुड्ढे भी सारे होना। जेह्ड़े जुआन नहीं बुड्ढे गी चंगा समझदे, बुड्ढे ते उ'नें भी होना। कोई मां ने पुत्तर पढ़ाया लिखाया, बड़ी चाऽ श्रद्धा कन्नै पुत्तर पढ़दा है ते मां बड़ी खुश होंदी, "मेरा पुत्तर अफसर बना।" ओह् कुतै कर्नल जनरल बनी गेआ। सत्संग जान नहीं दित्ता, पढ़ाई लिखाई च रेहा, ज्ञान कोई है नहीं। जिसलै ओह् कर्नल बनी गेआ, बड़े बड़े लोक अफसर ओह्दे कोल औन, ओह्दे रैंक दे गै औने बड्डे बड्डे अफसर। इक दिन ओह्दी नूंह् बोली मां दी, आखन लगी बुड्ढी गी, "मां, तेरी अक्खियें चा पानी बगदा, नक्क बगदा रौंह्दा, थुकदी रौह्नी ऐ थाएं थाएं। मेरे कोल बड्डे बड्डे लोक औंदे मेरे रैंक दे, मिगी बड़ी शर्म औंदी ऐ, एह् कु'न बैठे दे?" ते उन्नै आखेआ, "में जां कुत्थै?" उन्नै आखेआ, "जाना कुतै निं मां, रुट्टी तुगी अस टैमा दी देई ओड़ेआ करगे, तूं पिच्छें स्टोरा दे बिच बेही रौह्।" ते मां गी स्टोरा च लाई ओड़ेआ। नौकरेआनी जेह्ड़ी रक्खी दी, ओह्दे हत्थ रुट्टी भेजनी। मां दा दिल नहीं करना कि इस पुत्तरा दे हत्था दा पानी भी पियां, पर थम्मा लग्गी दी ना कन्नै, भुक्खे रौह् नहीं होंदा। बड़ी भुक्ख लग्गनी, दो फुलके खाने, रोंदे रौह्ना। एड्डा बड्डा अफसर बनेआ ते मेरी एह् दिशा। पुत्तर चंगा होंदा ते नूंह् भी चंगी होंदी। मेरा पुत्तर गै कबत्ता ऐ। पुत्तरै ने भी आखना, "मां ठीक ऐ, स्टोरै च गै रौह्।" समां लंघी गेआ। जिसलै कुतै ओह्दे पुन्न कर्म ओह्दे होए होन ना, पता ते ओह् ज्ञान ते उल्ला होंदा ऐ जिसलै बंदे गी ठोकर लग्गे। बुड्ढा बड़ा माड़ा होई गेआ, ना मरै ते ना जीऐ, ठट्ठा पेदा होना। इक दिन घरै आह्ली ने आखेआ, "इन्न मरना नहीं, ते इसी पिट्ठी चुक्क ते जा दरेआ सुट्टी आ।" पुत्तरै ने बब्बै गी चुक्की लेआ ते पोतरा बी कन्नै कन्नै जा दा। ते आखन लगे, "टल्ले खोह्ले दरेआ दा कंढै धरे, भी आखगे न्हौन गेदा रुढ़ी गेआ।" ते लेई गेआ रातीं गै उस बब्बै गी चुक्की लेआ। ते बब्बै ने आखेआ, "कुत्थै लेआ?" में आखा दा, "पिता, हून तूं दरेआ दी सैर कर, ना तेरे प्राण निकला दे, ना किश, केईं चिर होआ खट्टा पेदे, तेरी मुक्ति करन लेआ।" जिसलै लक लक पानियै च गेआ ते बुड्ढे गी सुट्टन लगा, ते बुड्ढा बोलेआ, आखन लगा, "बच्ची, थोड़ा जेहा अगड़ा करियै सुट्ट, होर डूंह्गे पानियै च सुट्ट मिगी।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "में अपने बब्बै गी इत्थै सुट्टेआ हा ते अज्ज मेरी बी बारी इत्थै आई ऐ, ते ओह् जींदा मुड़ियै टुरी आया हा घर, ते तूं मिगी अग्गें करियै सुट्ट।" पोतरा बोलेआ, आखन लगा अपने प्यो गी, आखन लगा, "पिता, तू बाबे गी इत्थै सुट्ट ते में तुगी खनूरा आह्ले पुला परा सुट्टग, जित्थों मुड़ी औगा।" लेई आया फिर मुड़ियै बाहर कड्ढियै प्यो गी, पुत्तर सुना दा ना, अस जे अपने माऊ बब्बा दा बुरा हाल करगे, साढ़े आह्ले बी अग्गें दिक्खगे। सज्जनो, ज्ञान ते एह् ऐ कि अस चेता रखचै मां बब्ब केह् चीज ऐ, अपने जीवन च परिवर्तन आनचै। स्त्री अपने पति दे चरणें हत्थ ला, पुत्तर मां प्यो दे ला, छोटे बड्डे दा मान सम्मान होऐ, उसी आखदे सत्संग। रोज घरै बिच लड़ाई होऐ ते मंदर भी रोज जाना होऐ ते लोग सुनन, केह्ड़े सत्संग अस सुना दे, केह् करा दे? जेह्ड़े सत्संग जीव ने, उं'दे घर लड़ाई नहीं चाहिदी, सुख शांति चाहिदी और परमात्मा दी भक्ति चाहिदी। जिस वेले उ'नें जागत ब्याहेआ ते जेह्ड़ी पोतरा नूंह आई, सज्जनो, सेवा करनी बड़ी औखी है, आखना बड़ा आसान। जिसलै कुतै ब्याह श्याह होना, कुतै रिश्तेदारां दा जा अपने, ते बुड्ढी गी कोई किलो सुन्ना पाई ओड़ना, की के कर्नल दी मां ऐ, कर्नल दी मां ना, उसदा रिश्तेदार आए दे न। ओह् सुन्ने कन्नै भुक्ख थोड़े चुकदी ऐ। माऊ गी रोज जाइयै दबा, पानी देऐ, रुट्टी खला, प्यार करै ते तां मां खुश होंदी। सुन्ने ने की करना? सुन्ना ते जशनै वास्तै पाए दा, लोक औङन ते देखन, बुड्ढी गी सुन्ना बड़ा। ओह् सुन्ना मां ने खाना ऐ, मरदे होई फिर तुसें लाई लैना, ओह् केह्ड़ा घटा दा? जिसलै पोतरा नूंह आई दी होऐ, इक दिन उसी बड़े चाऽ कन्नै, "एह् तेरी दादी सस्स ही।" सस्स लेई फड़ियै, जिन्नै लाए दा हा कुल पुट्ठा होई सटोरा। ओह् बडलै उट्ठी, उन्नै पैर बंदने हे सस्सू दे, बंदे, दादी सस्सू दे बंदन गेई। आखन लगी, "मां, में कल्लै दी आई दी आं ते तूं लाबी च निं आई।" उन्नै आखेआ, "पुत्तर, आपे बल्लें बल्लें पता लग्गी जाग, मिगी लाबी च औने दी इजाजत निं, तेरी सस्स मिगी निक्खरदी, मिगी निं इद्धर औना।" उन्नै मिगी इ'यै बैड दित्ते। उन्नै आखेआ, "की, तेरा केह् कसूर ऐ? केह् जुल्म कीता तूं?" उन्नै आखेआ, "में जुल्म कोई निं कीता, में इक्कै जुल्म ऐ, जेल्लै में बुड्ढी होई, हून मिगी लाबी च निं आन दे। आखदी, तेरे नक्का पानी बगदा, नाला चलदा, अक्खियें दा पानी बगदा, तेरी सूरत चंगी नेईं। मेरे कोल बड्डे बड्डे लोक औंदे न, मेरे रैंक दे लोक औंदे न, मिगी बड़ी शर्म औंदी जिसलै ओह् दिखदे तेरे अल।" ओह् कुड़ी धर्मात्मा ही, ओह् रोई। उन्नै आखेआ, "मां, इ'नें निं बुड्ढे होना, इं'दी निं एह् दिशा होनी। कोई गल्ल निं, हून में आई गेई आं, तुगी कोई चिंता निं।" मां, एह् घैंटी कनेही रक्खी दी ऐ बैड्डा थल्लै? उन्नै आखेआ, "तेरी सस्सू ने पकड़ाई दी, भी जिसलै भुक्ख लग्गै ना मां, ते घैंटी बजा।" ते फिर नौकरेआनियां हत्थ रुट्टी भेजी ओड़दी, ओह् भांडे लेई जंदी ते भांडे छोड़ी जंदी रुट्टी। उन्नै आखेआ, "एह् मिगी घैंटी देई ओड़, ते तूं हून दादी सस्सू गी नूंह लगी आखन, पोतरा नूंह, तूं कोई चिंता निं करनी, मी मगरा रुट्टी खांग, पैह्लें तुगी खलाइयै, मी रुट्टी खलांग ते मी तेरी सेवा करांग।" रोज दबाना उसी करना, 2 दिन गै लंघे अजें, ते इक दिन सस्स लगी आखन, आखन लगी, "बुढ़े, अज्ज बुड्ढी ने घैंटी निं बजाई।" ते नूंह बोली, आखन लगी, मां, सस्सू गी आखन लगी, "हून घैंटी कैह्ली बजानी? में रुट्टी खलाइयै निं उसी, घैंटी ते तां बजा दे जे रुट्टी निं थ्होंदी। ते घैंटी में लेई आई दी ऐ।" उन्नै आखेआ, "तूं घैंटी केह् करनी? कुत्थै ही ओह्दी घैंटी?" उन्नै आखेआ, "ट्रैका च पाई ओड़ी।" "कैह्दे लेई?" उन्नै आखेआ, "तुं'दा रवाज होना ना, जिसलै मां बुड्ढी होई जा, सस्स बुड्ढी होई जा, ते फिर उसी स्टोरा च दिंदे। मी तेरी नूंह आ, तूं मेरी सस्स ही, मी घैंटी मुल्लें नोह लैनी, इ'यै नेही घैंटी तेरे हत्था च फड़कानी ऐ। मिम्मी तुगी स्टोरा च लाना जि'यां तूं अपनी सस्सू गी लाए दा ऐ।" उस्सै बेल्लै सस्सू दियां अक्खां खु'ल्ली गेइयां कि मिम्मी बुड्ढे होना ते अज्ज गै मिगी पुकारा करदी मेरी नूंह, मेरे लच्छन माड़े हे। उस्सै बेल्लै मां गी चुक्केआ अंदरा ते लाबी च लेई आई। "मां, मिगी पिछली गलती माफ कर, में तेरी सेवा करां।" पोतरा नूंह बोली, "जिन्नी तू सस्सू दी सेवा करगी, में ओह्दे कोला बी बद्ध तेरी सेवा करंग।" सारे पुत्तर दिक्खा दे। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। कृष्ण लाल की। धर्म प्रेमी बंधु, मैं इ'नें लफ्जें कन्नै वाणी विश्राम दी प्रार्थना करना कि असें सत्संग दे बिच्चा कुछ ज्ञान ऐ जेह्ड़ा असें घरै गी लेइयै जाना चाहिदा। कोई ते कोई गल्ल गंढी बन्नी लैनी जेह्ड़ी घर लेई जानी, जीवन दा परिवर्तन करना, अपने जीवन बिच उतारनी। इस वास्तै एह् मेरी प्रार्थना ऐ कि जेह्ड़ियां नूंहां न, उ'नें अपने सस्सू सौह्रे दे चरण बंदने, जेह्ड़ियां स्त्रियां, उ'नें अपने पति दे बंदने, जेह्ड़े पुत्तर न, उ'नें माता पिता दे बंदने। पति ने स्त्री दा सम्मान करना, लक्ष्मी स्वरूप समझना, और घरआह्ली ने पति गी परमात्मा दा स्वरूप समझना। सारें अग्गें प्रार्थना कि आप परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। करुणा के सागर तुम पालन करता, स्वामी तुम हो मूरत करुणामय, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो। हरि ओम जय राधा कृष्ण। तुम हो कर मोचन सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। विश्वविध मिलो मैं दयालु, क्रीड़ाविद मिलो बंसीवाले, तुमको मैं तुम हरि ओम जय राधा कृष्ण हरे। सब दुख हरता ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार खड़ा तेरे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। विकार मिटाओ, ताप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, ऐसा प्रेम लगाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु जी का प्रभु को समर्पण, क्या लागे मेरा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। लोकपति स्वामी तुसी त्रैलोकपति, कृपा करके दीजो, महिमा करके बख्शो, चरण कमल रंग दे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जी की आरती जो कोई नर गावे, स्वामी ज्योत अरस गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, घोष कमल गावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सांचे दरबार की जय। सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा ही जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भाव पैदा हो। ईश्वर का कल्याण हो। गौ माता की जय हो। दुर्गे माता की जय हो। जगदम्बे माता की जय हो। सर्व संतों की जय हो। सर्व भक्तों की जय हो। राधे श्याम की जय हो। सीताराम की जय हो। पवन सुत हनुमान की जय हो। गणेश की जय हो। सतगुरुदेव महाराज की जय हो। कुल देवता की जय हो। नगर बस्ती की जय हो। भक्त मंडली की जय हो। आज के आनंद की जय हो। भारत माता की जय हो। सच्चे सनातन धर्म की जय हो। नारा जय जय श्री राधे। नारा वीर बजरंगी हर हर महादेव। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्।